राम राम संगी मन, आप सब मन कैसे हा? आशा करत हन सब के सब झन बने बने होइहा अपन अपन घर में, परिवार मन के साथ में। त आज हमन तुमन ला बताबो कि भाई साफ सफाई करे बर काला बलाए हन। देखा ना, सब कति लेती देखिया त ये सब मन जाग गए हैं, है ना? थोड़ा थोकना साफ करे पड़ही। त आज हमन करा चिकोला बारी के साफ सफाई करे बर कहूँ ला बलाए हन। अब वो आके सब ला साफ सुथरा करही। अब देखा, ये पाला कोलक के ते पत्ता उत्ता मन हो गए हे, बेला फिर सब उखाड़े बर हे। और ओती बर बहुत अकन घास और सब जाम गए हे, वो सब, है ना, टमाटर के पेड़ हे। तो टमाटर के पेड़ मन ला अब उखाड़े बर पड़ही सब ला। ये देखा, एती ये पूरा जंगल हो गए हे, जंगल झाड़ी कस, तो पूरा साफ सुथरा करे बर कहूँ ला बलाए हन। अब वो आतेच होही, ठीक है। तो चला मैं मिलात हूँ कौन आते, चला। टन टन। तो संगी, वो साफ सफाई करे वाला जो है, मैं हरों। अब यहाँ ला कैसे है कि देखा, पहली बात तो कहूँ ला तुमला मिले नहीं है, तुमला अपन कोला बारी साफ कराए बर है, तो साधारण ऐसने ऐसने सोझे जाप करना चाहिए, काम उम बा कोनो मिले नहीं, बड़े काम रही तो कोनो मिलही, और अतका महंगा मिलथे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे। आके 1 घंटा काम करही, तेकर 1 घंटा काम करही, तेकर 5000 रुपये मांगही, है ना भाई? तेकर मैं खुदे काम कर लूँ, 5000 रुपये बचा ला। जैसे अब तो नीलू तो मतलब बताए रहिस कि घर के काम वाम करे बा, यहाँ ला कोनो नहीं मिले, अपन झाड़ू, पोछा, बर्तन, कूड़ा करकट सब खुदे करे पड़थे। तेसने ये सब काम मन ला, चाहे तुमन ला बारी जगोए बर हे ता, के बारी ला उजारे बर हे ता, सब काम ला खुदे करे पड़थे, छोटे मोटे काम ला, है ना। बड़े बड़े काम ला तुम कहिया तब आने आदमी ला बला सकत हा, लेकिन ये सब काम ला तो अब एला सब ला बला, हाँ, अब इतना बत्ता वाला साफ उफ करही, 3-4 घंटा लग जाही, तेकर मतलब आके कही कि भाई मोला 20,000 रुपया दे, हैं? त मरबो के बाजबो हमन। तेकर ले ठीक है भाई, सैटरडे से, शनिचर इतवार के छुट्टी मिलथे, तब धीरे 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 लगे रहथन, है ना, साफ सफाई करे बा। त चला फिर साफ सफाई करत हन तुमन संग में। त इहाँ ला काउंसिल कथे, काउंसिल मतलब हमर कति नगर निगम, नगर पंचायत कथे ना, जैसने ते मन जैसने डब्बा दे हुए हैं, हरियर वाला डब्बा है, हरियर वाला डब्बा में कैसे है, तुमन के जो सब घास फूस वाला है, है ना, पेड़ पौधा पत्ता है, थोड़ा बहुत है, सब टहनी उहनी टूट जाए थे, डगाल उगाल मन ते मतलब सब डार के ई में डारे बर है। और 2 हफ्ता में एक घात हे लेगे बर एला, और एमा सब ला भर के बढ़िया ओकर रोड के तीर में रख दिहा, तो ट्रक आथे और ले जाथे, है ना। चलो, उसका काम ला कर देथे, लेकिन फोकट में नहीं करे, वो काम ला करे बा हमन ला साल के पैसा देहे बर पड़थे, है ना। कतका देथा साल के? साल के काउंसिल ओला कथे, काउंसिल चार्जेस कथे, है ना। तो ये समझा कि हर 3 महीना में हमन 500 डॉलर देथन, मतलब 3 महीना में 500? हाँ, मतलब 25,000 रुपया। हर 3 महीना में? हर 3 महीना। और का करथे, लेके कचरा लेके फेंकथे? कचरा उचरा सब लेके फेंकथे। और मतलब जो आसपास तीर तखार के जो कहना चाहिए पार्क वगैरह है, जहाँ लइका मन जाके खेलथे उलथे, तेहू मतलब साफ सुथरा रखथे, वो पैसा उच में जाथे। लेकिन वो पैसा यहू एको बार देथन के सब कचरा उचरा मतलब घर ले ले आके लेगथे, है ना। और दे वाला हा लाल वाला डब्बा है, ये लाल वाला डब्बा है, तो लाल वाला डब्बा कैसे है कि तुम खाना पीना के जो बाँच गए है, कोई भी चीज़ है, है ना, तेला एमा डार दिहा। और ओकर बाद करना चाहिए कि लइका मन के जैसे कहना चाहिए नैपी उपी रथे, है ना, तेहू ले एमा डार देथन। तो जो भी खाना पीना के जो चीज जाथे, तेला एमा कर देथन, है ना। और दे हा पीला वाला डब्बा है, पीला वाला डब्बा में कैसे डालथन कि कागज है, प्लास्टिक है, है ना, खाली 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 बोतल है, डब्बा है, ऐसे ये सब ला एमा डारे जाथे। मतलब ये सब चीज ला एमा डारथे, जेला फिर से ओमन रिसाइकल कर सकत हे, है ना। रिसाइकल तो सुने होइहा कि जैसे प्लास्टिक रथे, प्लास्टिक का तहाँ बोतल में पानी पी लेथन, वही तरह फिर फैक्ट्री जाथे, ओला फिर से वही गला के प्लास्टिक बना देथे, तहाँ फिर से नया बोतल बना देथे जी। तो सब रिसाइकिल वाला काम है एमा जाथे, है ना। अब दे है देखा, अब कुछ काम न करिए, तब हाथ ले तो सब चीज़ करत नहीं बने। तो दे है थोकन मोटे मोटे डगाल मन ला काटे बर है, है ना, एला प्रूनर कथे। और पत्ता उत्ता काटे बर है, तो पत्ता उत्ता काटे के असना वाला रखे हो, एला बड़ा वाला कैंची, है ना। और तेकर ले कुछ उखाड़े उखाड़े बर है, तो ये सब ला रखे हो, ये देखा, है ना। तो ये सब ला उपयोग करबो एमन के। अब देखा, ये देख, काटे के ते आसानी से कटा जाथे, छोटे मोटे ये करे बर है। अब दे लइहे जैसे करके, एला कसिया के काट दहा। देख, है ना? ओके। ये देखा। ये दे, ये दे, ऐसे। है ना? चलो, सब ला काट काट के निकालबो। निकाल ले। देखा, धीरे धीरे साफ होथे ना। अच्छा वाला देखा, साफ हो गए है। ये चला, पटकत जात हूँ, तो सब ला डार दहा एके संग। अब एमा फेर लगाबो, है ना। सबले पहली दो तीर में पूरा धनिया दे दे पार में धनिया पान लगाए रहेन, बढ़िया 1.5-2 महीना खाए हन। एमा सब पालक लगे रहिसे, है ना। और फेर ले बदल बदल के अब लगाबो, अब फिर धनिया पत्ती लगाबो ठंडी घनी में। पालक उलक तो नहीं होही, कम से कम धनिया पान हो जाही, जाग जाही त चटनी उटनी के पुरता निकल जाथे, है ना। धनिया पान के किलो कतका हे मेर? ओहो। या जूरी कतका मिलथे? धनिया पान के जूरी संगी, जितकी जबड़ जूरी रथे, है ना, दू ठा अंगठी के बराबर समझा, दू ठा अंगठी के बराबर जूरी रथे, और ओकर ओला 4 डॉलर देथे, है ना। समय से बने बने समय में तो 5 डॉलर मिल जाथे। अब 5 डॉलर मतलब कहे तो कम से कम 250 रुपये के, 250 रुपये के एक जूरी धनिया पत्ती मिलथे। तेला तो कले बढ़िया बीजा रखे हन, साल के ओइले जगा लेथन, तो 2-4 महीना निकल जाथे हमर, है ना, चटनी उटनी, सब्जी उब्जी के पुरता। हमन के सेमी फूलने वाला है अभी संगी मन, सेमी। वो तो सेमी नारा हो है बढ़िया। सेमी फूलही थोकन दिन, फूल गे हे, है ना, फरही है ना, लेकिन एको घा बरफ के परत गिस, परिस तहले गए। टमाटर ला अब एला करे पेड़ ला उखाड़बो संगी। अब पेड़ हा, है ना, सबे हो गए हे, मरत हे, मरे के हो गया है, आगे है बेचारा के। तब एला पेड़ ला ना, अब टमाटर वमाटर बाचे हे दू चार ठा, तेला सब ला तोड़ ताड़ के निकालत हन, है ना। एहू करा हवय, एदे देहू पेड़ म टमाटर वमाटर रिहिस, एला तोड़ ताड़ लेबो। एदे, अउ एदे लाली भाजी हो, एकर बीज ला निकाल के अब फेर राखबो, फेर साल बर जगाए बर। अब पेड़ ला उजारे से पहली, है ना, टमाटर ला तोड़ लेबो, पताल ला जो बाचे तेला ला, कुछ दू चार ठा लाल हे अउ चार छह ठा समझा हरियर मन हे, ते मला तोड़त हन एदे सब ला। देखा जी, ये तो बढ़िया टूटा पाक जाही एमन सब तो। हाँ, हाँ। पताल ला रखे त तो पाक जाथे, है ना? हाँ, एक ये पताल खा ले। एदे अउ हे संगी, देखा एदे। चलो संगी मन, तो थोकन चाय पानी पिए बर ये कर रहे हैं, ब्रेक ले रहे हैं, सुरताए रहे हैं। महाराजिन मोला चाय पानी दे दे रहिन हे। महाराजिन? What? अरे चाय पानी दे दे हस मोला, है ना, कोला बारी के टमाटर ला जाके बाचे तेला उपका के आत हूँ सब मन ला, ठीक है ना? Feeling sleepy. ठीक है, मैं जात हूँ, चला। एला टोर के लाया है का जी सब ला? लाली भाजी के उपका दिया सब ला? अच्छा। सफेद सफेद। अरे यार, मैं तो देख सुने रहे कि लाली भाजी के बीज मन करिया होथे कहिके। सफेद सफेद। सफेद मतलब सुखा गे हे का एहा? अब हमर संगी मन बताही सब हो हे धन नी हो हे। ओ। तो संगी मन, एह लाल भाजी के तो जब भी मैं सुने रहें त इसने करिया करिया बीज रहिसे कहि देवा, ए घौ जगो रहें तेकर ते लाल भाजी के करिया बीज रहिसे। त आप मन कमेंट करके बतावा कि लाली भाजी के ए जोन बीज हे सफेद सफेद झरत हे, ते ह हो गे हे का, रेडी हो गे हे का, ए ह आप मन बतावा देख के। काबर मोला ओतका आइडिया नहीं है, है ना? वैसे मैं आप मन एला बतावा कि एह करिया हो जाही का, काबर कि मैं करिया करिया झरत देखे रहे, लेकिन एमा करिया नहीं झर के सफेद झरत हे, है ना प्रमोद जी? ए दे संगी, एकरा सब बीज मन लीन हे, बीज मन ला निकाल के दे ग्लास म सब ला करे हूँ। अगला फेर साल बा, ए दे, अब एला बढ़िया, अउ कोन जाने अब कैसे करथे, देखा एला, अच्छा, अउ सुखा दहा, एमा के दे लाल लाल दिखत हे, एमन ला निकाल देबो, अउ फेर दारी तहाँ हो सकत हे, हमन ला जादा लाली भाजी खाए बर मिलही। ए दारी तो लाली भाजी जगोए तो रहेन हमन, लेकिन एकर बीज ला हमन खरीदे रहेन, है ना, खरीदे रहेन, मंगाए रहेन, ऑनलाइन ऑर्डर देके, है ना। त लाली भाजी के बीज ह कब हमला लगभग दू-तीन ठा जगाए रहे ना, दू-तीन ठा मंगाए रहे, त 5, 5, 10 और 15 डॉलर के हो गइस, मतलब 750 रुपये के खाली बीजा रहिस हे एकर लाली भाजी के, तेला जगाए रहेन। अब वो 750 रुपये के समझा बीजा के लाली भाजी लगाएन, एला एकर देख रेख करेन, पानी उनी देहेन, त तीन-चार साग खाए बर हो गए रहिस हे हमर, है ना। अब ए दारी अब एला बीजा ल रख डारे हन। अब ई बीज मन अगर बने होही, जागही, त फेर दारी बढ़िया जादा लगा लेबो जी, त बने दिन ले खाए मिलही। अब मैं हा एला नहीं जानत हूँ कि देखा, अब ये बीजा तो निकले हे लाल लाल, ये दे सफेद सफेद बीजा निकले हे। अब ये हो गए हे राखे के लायक, बीजा के राखे के लायक। अब एला कैसे राखथे, पेपर ऊपर म करके राखा कि एक ठो डब्बा म बढ़िया, हवा बंद डब्बा म भर के राखा, तेला तुमन बतइहा कमेंट करके, है ना। अउ एला सुखोए बर पड़ही का, अउ मोला थोकन भरे से पहली तेहू ला बतइहा भाई मोला, है ना। त कमेंट वमेंट करिहा। अब एदे आज के कोला बारी के साफ सफाई अभी पूरा नहीं हो हे, आधा हो हे, अउ आधा ला तहाँ फिर काल बिहन्ना करहाँ, तब मैं बताहाँ तुमन ला, ठीक है। संगी मन, आप मन ला आज के वीडियो कैसे लागिस, यहाँ हमन के कोलाबारी जतनई हा, त आप मन कमेंट करके जरूर बताहा। अउ थक गए हन ऐसे है ना थोड़ा, तभी मैं वीडियो ला एंड नहीं करे रहे, तभी थोड़ा शाम हो गई है, ठंडा के महीना है तो जल्दी बेरा बुड़ जात है। त अभी जाके खाना खा के फिर अभी लइका मन ला सुताना है, सुतना है, है ना। तो मैं तो भुला गे रहे कि अरे मैं तो वीडियो ला एंड he नहीं करे हूँ ऐसे कहिके। त संगी मन, आप मन ला बताहा कि आप मन अपन कोलाबारी कैसे साफ करथा, हमर कस खुद करथा, धन आप मन बलाथा कोई ला करे बर, है ना। अउ आशा करत हूँ कि आज आप मन ला वीडियो जोन है वो पसंद आए होही। त आप मन ला का करना है, आप मन ला सब्सक्राइब करना है। अभी तक अगर आप मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा त फिर राम राम।